स्वागत है आप सभी का हमारे इस यूट्यूब चैनल में। तो आज की वीडियो में देखेंगे नागपुरी मंजर भाग 2, जो कि 10th class का बुक है। लेकिन अभी जो पढ़ा रहे हैं वो स्पेशल झारखंड कांस्टेबल, झारखंड उत्पाद सिपाही और JWS इस तरह से करके एक फील्ड वर्क का आया है, ठीक है। फील्ड वर्क का एक वैकेंसी आया है, उसमें पढ़ना है मंजर भाग 2। तो जिस भी एग्ज़ाम का आप तैयारी कर रहे हैं, अगर आपको मंजर भाग 2 पढ़ना है या फिर 10वीं क्लास में हो, आपको मंजर भाग 2 पढ़ना है नागपुरी में, तो ये वीडियो आपके लिए इंपॉर्टेंट होगा। एक नया प्लेलिस्ट बना दिया मंजर भाग 2, जिसमें आपको पूरा चैप्टर तो समझाएंगे ही, जो भी कविता कहानी है, दोहा है, उसको समझाएंगे पूरा। उसके साथे साथे इसका जितना भी MCQ बन सकता है वो सारा MCQ भी आपको बताएंगे, ताकि आप चैप्टर भी समझ जाओगे, चैप्टर से कहीं से भी क्वेश्चन पूछे आप उसका जवाब दे पाओगे, और प्रैक्टिस के लिए MCQ भी है, ठीक है। तो चलिए शुरू करते हैं। ये एक कविता है, बिहान कविता का नाम है, जिसको लिखा है शारदा प्रसाद शर्मा लिखे हैं। बिहान कविता का नाम, बिहान मतलब सुबह, है ना। तो देखो, सोना बिहान जागे, हरियरी अंगे अंगे, हीरा मोती पाइत के, चांदी के भैर गला हाथ पिंधे राइत के, देश नागपुर है नागपुरी जाइत के। इसका मतलब क्या है कि सोना बरन कर बिहान जखन होएला छोटा नागपुर। सोना जैसा बिहान जब सुबह जब होता है छोटा नागपुर में, तो सब अंग नदी नाला वन पहाड़ खेत मैदान गाढ़ा ढीपा नदी नाला गांव शहर ताजगी से हरियाली से भर जाएला। ई ऐसन दिसेला जैसे ई हीरा मोती से भरल पुरला है। नागपुर में होए वाला रात धीमा रोशनी सन नहाल तरी लागेला, ठीक जैसे केहू जनाना गला में चांदी कर गहना पिंधल पाछे सुंदर दिसेना, है ना। गला में गहना पिंधल बाजे सुंदर दिसेल वैसे तैसने है। ई सुंदरता ई विशेषता आहे नागपुर कर, और हिया नागपुर है के नागपुर में रहवैया मन कर। फिर आगे का कहते हैं, पुरखा सुनाए डारी झबरल, बारी बारी फूल भली भाइत के, जूही चमेली चंपा गावे धरी पाइत, देश नागपुर है नागपुरी जाइत के। यानी पुरखा माने पूर्वज, पहले के लोग, है ना। पुरखा मन यानी पुरना आदमी लोग बताए ना कि नागपुर कहियो जूही चंपा चमेली फूल मन से भरल पुरल और झबरल रहे। ई नागपुर देश है के और हियाँ नागपुरिया जाइत रहे ना। उराव उराव चाउर बीछे खड़िया डलिया छीछे, धरी लगन साइत के, सब नेवता पूरे मुंडा बरियाइत के, देश नागपुर है नागपुरी जाइत के। इस पर कवि कहना चाहते हैं, जैसे कोनो बिहा में उराव मन चाउर बनात है, धान कूटे के बीछे के, है ना, तो चाउर उठाए के ले खड़िया जाइत डलिया बनाए लायक हैं। तो तीसर दने शुभ लगन धराल पाछे बरतिया के गोटा मुंडा समाज के नेवता देवल जात रहे, और सब होवे वाला नागपुर में हिया कर रहवैया है कह नागपुरी जाइत। मोर पपिहा कोई शहीद के नाम बोल सुहान देहात के, शहीद के नाम बोल सुहान देहात के, कोयल कारो दोहवारे राग रंग भाइत के, देश नागपुर है नागपुरी जाइत के। समय सिंगार बाँचू नवा रंग रूप नाचू देश खातिर, देश नागपुर है नागपुरी जाइत के। इस पर कवि कहते हैं कि मोर पपिहा कोयल कर मधुर गीत, जेकर में नागपुर कर शहीद मन कर नाव गूंजेला, गोटा गांव देहात के सुंदर सुहान गीत राग और रंग समटला है। ई देश नागपुर और नागपुरिया जाइत है के। समय बेरा है ना, समय बेरा समय गहना है के से ई बेरा से नावा रंग और रूप दे के एक संगे नागपुर लागी नाचू डेगू, काले की नागपुर है के नागपुरी जाइत के। तो चलिए क्वेश्चन में हम आते हैं इसका। तो क्वेश्चन है पहला, बिहान कविता कर कवि के है क्या? तो बिहान कविता कर कवि शारदा प्रसाद शर्मा है क्या? याद रखिएगा शारदा प्रसाद शर्मा। बिहान कविता में नागपुर में होवे वाला बिहान कौन वर्णन कर लागे? तो नागपुर में जो बिहान होवेला वो कैसा बिहान, कौन वर्णन कर बिहान कहल गेल है कविता में? तो सोना बिहान है ना, सोना, ये नंबर ऑप्शन सही है। तीसरा है, सोना बिहान होले नागपुर कर अंग कैसन हो जाएगा? तो नागपुर कर अंग जो है हरियर हो जाएला, पूरा हरियाली छा जाएला। हरियल कर बात होलक है यहाँ कविता में, हरियर ऑप्शन सही हो। नागपुर में होए वाला रात कौन यानी कैसन लगेला रात? तो चांदी भरल गला हार लखे, सोना भरल गला हार लखे, मोती भरल गला हार लखे या फिर खाली गला। तो चांदी भरल गला हार लखे, ये नंबर ऑप्शन सही हुई। कविता बिहान कर अनुसार नागपुर देश के कर है, तो मुड़ा जायत कर, संस्वार जायत कर, नागपुरी जायत कर या बिहारी कर। तो नागपुरी जायत कर, सी नंबर ऑप्शन सही हुई। नागपुर में झबरल डायल, बरन बरन कर फूल और सब जायत में प्रेम कर बात के बताए ना, तो पुरखा मन, भाई मन, किताब, रेडियो। तो पुरखा मन, ये नंबर ऑप्शन सही हुई। अगला क्वेश्चन है कविता बिहान में डलिया छे काम के करत है, तो डलिया छे कर काम खड़िया मन करत है ना, डी नंबर ऑप्शन सही हुई। खड़िया छे डलिया इस तरह से था ना, तो डी नंबर ऑप्शन सही होगा। कविता बिहान में अगर लगन धराएला तो के न्योता जरूर देवल जाएला, तो लगन धराएला तो न्योता मुंडा मन के जरूर देवल जाएला, तो ए नंबर ऑप्शन सही होगी। 8 कर। 9 नंबर क्वेश्चन, बिहान कविता में कौन कौन नदी कर वर्णन भेटाएला, तो कोयल कर, कारो कर, संजय कर। तो संजय नदी कर बात नहीं, लेकिन कोयल और कारो कर नाम भेटाएला, तो ए और बी दोनों सही, यानी डी नंबर ऑप्शन सही होगा। अगला क्वेश्चन है नागपुर देश में मोर कोयल पपिहा मन केकर नाम लेवाना, तो शहीद मनकर, कलाकार मनकर, अपन अपन या नेता मन, तो शहीद मनकर, ए नंबर ऑप्शन सही होगी। कवि बिहान कविता में नागपुरी जायत के का करे ले कहत है, तो गावे ले, नाचे ले, खेले ले, काम करे ले, तो गारा कर बी नंबर ऑप्शन सही हो, नाचे ले, है ना, बी नंबर ने जे नाची से बाची। बिहान कविता में केकर गुणगान करल जाए, तो नागपुर कर, कोयल कारू नदी कर, उरांव मन कर या जूही चंपा चमेली कर, तो इसमें नागपुर कर गुणगान करल जाए। ठीक है, 13 क्वेश्चन इस अध्याय से बन सकता है, इस कविता से बन सकता है। मिलते हैं कभी में, अच्छा लगा तो लाइक और कमेंट करिएगा, वीडियो को ज़्यादा से ज़्यादा लोग तक शेयर कीजिएगा ताकि सभी का तैयारी घर बैठे अच्छे से हो पाए। मिलते हैं कभी में नेक्स्ट चैप्टर लेकर। Thanks watching. उसे।